जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप जम्मो मन ला सादर प्रणाम करत हों। अउ आज के व्लॉग में ह सीधा चालू करत हों रानी तराई से, अउ रानी तराई के जस्ट साहू होटल, राहुल ऑटो के जस्ट सामने हमर धनहा छत्तीसगढ़ भैया के ऑफिस आज आए हों मुलाकात करे बर भैया के, भैया संग मुलाकात करहूँ। त फिर व्लॉग में बने रहो संगवारी हो, आप मन ला ले चलत हों राहुल भैया के ऑफिस में। तो सबसे पहले आप मन ला मुलाकात करवात हों राहुल भैया संग। तो भैया ये बैठे हे अउ सब बने बने। जोहार, जोहार हे, राम राम हे, सब्बो झन के स्वागत हे हमर ऑफिस में। आज गुलशन भाई आए, बिल्कुल बहुत अच्छा लगत हे। जी। तो गुलशन भाई के स्वागत हे, काबर पहली बार आइस हे गुलशन भाई लगातार हमन ला कहा जैसे कॉल करे, कहा भैया ऑफिस में मिलबो, एक आध दिन बैठन ऐसे करके। जी। लेकिन आज फाइनली हमारे पास गुलशन भाई आए, बिल्कुल स्वागत हे आप मन के। अउ दर्शक मन देखत हे, जी। तो मतलब मैं कहना चाहत हूँ, आप मन के स्वागत हे, आवो हमारे ऑफिस में, आवो विजिट करो, बहुत अच्छा लगता है ऑफिस में बैठ के गोठ बात करबो त। जी। बिल्कुल अभी गुलशन सन बैठ के गोठ बात करबो, बहुत मजा आने वाला है। अउ जेन जेन भैया ल नहीं जानत हो तो बिल्कुल आप लोग जान लो कि भैया हा न्यूज बनाथे, पूरा पाटन एरिया ला कवर करथे, अउ धनहा छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल के नाम हे। अउ संगवारी हो, आप मन ला एक चीज, अच्छा चीज दिखाने वाला हूँ, जे भैया के लोगो हरे, जेला बनाए हे पाटन आर्ट गैलरी वाले ना, जेला बनाए हे राम पटेल भैया, जो पाटन आर्ट गैलरी में बांस शिल्प कलाकार के मस्त एक नंबर कलाकृति करथे। ये देहू ल बनाए हे, वो ये दे माइक ला भी बनाए हे वाला भैया, ना भैया? हाँ, ये ला भी बनाए हे, माइक ला, साथ में वाला भी बनाए हे। वो दे, वहू ल बनाए हे। अउ मोला बहुत अच्छा लगिस हे यहाँ आके बात। अउ भैया अच्छा मोर संग मतलब सम्मान करिस मोला, तो आपला सादर धन्यवाद देवत हूँ। जोहार हे भाई, जोहार। अउ एक बात अउ बतात हूँ संगवारी हो, ये हरे हमर अनिष्का कंप्यूटर वाले ना भैया? हाँ, हाँ, हाँ। अनिष्का कंप्यूटर वाले में बिल्कुल पूरा हर चीज सिखाया जाथे, पीजीडीसीए, डीसीए, है ना भैया? हाँ। टैली वगैरह? सब चीज सिखाया जाथे। कंप्यूटर के बारे में अगर बेसिक नॉलेज लेना है तो आप मन ला यहाँ अनिष्का कंप्यूटर में आहू। हाँ, हाँ। अउ देखो मस्त हे दे, हर चीज के सुविधा हे संगवारी हो यहाँ। अउ बिल्कुल आहू भैया के जस्ट बता रहे हूँ आप ला, ऑफिस हवे साहू होटल के जस्ट सामने, तो बिल्कुल चौक में आना है अउ राहुल भैया से मुलाकात कर लू। अउ ज्यादा जानकारी पाए बर मैं आप मन ला डिस्क्रिप्शन में नंबर दे दे हूँ, तो आप मन कॉल कर लू। जोहार हे आप जम्मो मन ला। ठीक है, आप जम्मो मन देखत हो, राहुल भैया अभी बैठे हे अउ अभी चैनल एडिट कर, मतलब ये वीडियो एडिट करही, तो भैया से मुलाकात हो गई संगवारी हो, अउ बड़ा गजब मजा आइस आज भैया संग मुलाकात भी होइस हे। अउ भैया कुछ बताओ आप। भाई जब यूट्यूब में काम करबे तो बहुत अच्छा अच्छा दोस्त मिलथे, जैसे कि गुलशन भाई हमन मिलिस, एक समय में हम पहचान नहीं रहे, लेकिन सोशल मीडिया के माध्यम से मतलब पहचान मिलिस आज। बात तो सही है। भाई गुलशन सन, अब देख धीरे धीरे कंटेंट मन बनात जात हन, कंटेंट बतात जाबो, ये चीज होथे, सीखे के मौका मिलथे। हो सकथे मैं यहाँ गुलशन भाई से सीखत हूँ, गुलशन भाई मोर से सीखी, लेकिन सीखना तो जिंदगी भर है। अउ बिल्कुल आज मिले हन, बहुत सारा गोठ बात भी करे हन, अउ नॉलेज भी मिलिस हे, भाई बताइस हे कैसे एडिट करथो, मैं भी अपन प्रतिक्रिया दे हूँ, लेकिन बहुत अच्छा लगथे कि आपस में एक दूसरा से मिलबे तो बहुत सारे जानकारी भी मिलथे। जी। अउ आप मन के का विचार है तो कमेंट करके जरूर बताओ गुलशन भाई ला। अउ नवा नवा जानकारी हो सके बताओ, कंटेंट अगर आप मन कर होही तो बिल्कुल कंटेंट भी गुलशन भाई बताओ। बिल्कुल बताओ। अउ ब्लॉगिंग एक ऐसे चीज है जेना लोगन तक हमन ला पहुँचे के जरिया बनथे, अउ लोगन मन के बात ला, लोगन मन के समस्या ला सुने के मौका मिलथे। अउ बिल्कुल ब्लॉगिंग महूँ चालू करे हूँ धीरे धीरे से। मोला ब्लॉगिंग करे नहीं आए, लेकिन न्यूज कंटेंट थोड़ा बहुत आथे, लेकिन सीखत हूँ अउ करत रहूँ, करत रहूँ, करत रहूँ तो बिल्कुल सीखे के मौका मिलही। किसे गुलशन भाई? जी, बिल्कुल। ठीक। अउ बहुत बहुत धन्यवाद, आप अतेक समय दे हमला। बिल्कुल भाई, बिल्कुल, जोहार। अउ भैया के अगर चैनल ला आप अभी भी नहीं जानत हो तो भैया बता दो आप। मोर चैनल के नाम है धनहा छत्तीसगढ़, जैसे कि पीछे लोगो लगे है, वो लगे है। ऑफिस है, अउ बिल्कुल मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू, साथ ही साथ गुलशन भाई के चैनल ला भी सब्सक्राइब कर लू। लगातार हमन आप मन ला बीच बीच में अब देखत रहो, लगातार हमन मन के आना जाना रही, हमन के बहुत सारा गोठ बात होइस हे। जोहार। धन्यवाद संगवारी, ब्लॉग में बने रहो। अभी जाहूँ मैं पांदा झाड़मोखली, अउ वहाँ होना है शूटिंग, अउ ओकर पहली शूटिंग हो चुके है, बंधना पीरित के पहला पार्ट आ चुके है अउ दूसरा पार्ट अभी शूटिंग होना है। ते मैं बहुत अच्छा अच्छा ब्लॉग लाहूँ संगवारी, वीडियो लाहूँ, तो बने रहो ब्लॉग में अउ कंटिन्यू देखत रहो। ब्लॉग ला सब्सक्राइब घलो करू, लाइक सब्सक्राइब घलो करू, कमेंट घलो करू। जोहार। जाती बिराती में संगवारी जात रहूं घर, त राहुल भैया कथे कि चल हमर घर डहर एक कन बैठ जा, अइसे कहिके। त ओकर घर डहर आहूं, देखो अभी घर बनत हे ओदे, अउ बड़ा मतलब एक जिम्मेदारी होथे संगवारी हो एक बेटा के कि बड़े होए के बाद जैसे अपन ऊपर कोई जिम्मेदारी आ जाथे, शादीशुदा होए के बाद, अउ ओकर बाद लइको इका आ जाथे ना संगवारी हो। मतलब मैं अभी छोटी उम्र के हूँ, उतना ज़्यादा बात करे नहीं है, लेकिन अपन हिसाब से जो आथे माइंड में उही ल बतात हों कि जो जिम्मेदारी होला निभाए ला लगथे। तो भैया देखो मस्त घर बनवात हे दे, अउ चलो घर अंदर ले चलथों भैया के। अउ देखो मस्त हे दे, मस्त घर बन चुके हे दे, मतलब अभी बचे हे पूरा प्लास्टर व्लास्टर होए के, अभी छत वत ढलाई शायद तक होना है ओदे। तो ठीक है, चलो अंदर की ओर आप ला ले चलत हों। ये भैया के घर हरे, अउ आदमी के सोच अच्छा होना चाहिए, अउ आदमी के हर चीज बढ़िया होना चाहिए, तब से मजा आथे संगवारी हो। तो देखो, चलो अंदर के दे, मस्त नजारा हे। अउ अइसन घर होगे ना संगवारी हो, तो बहुत अच्छा लगथे, मस्त। अभी आओ ना, अच्छा कुल कुल लगत, ठंडा ठंडा। बिल्कुल भाई, बिल्कुल। अउ जो कच्ची मकान के मजा हे ना, ओला अलग ही अलग ही मजा आथे। अउ गांव देहात के फील आथे। अउ शहर में अइसन देखे ला नहीं मिले संगवारी हो, तो बड़ा गजब लगत मोला। अउ एक घर में आए हों ता, मैं आ चुके हूँ संगवारी हो, देखो एक मस्त सब सुलमाटी वगैरह निकले हे अउ बड़ा मजा आथे अउ शामिल होए हूँ संगवारी हो, बहुत अच्छा लगत मोला तो। अउ देखो बड़ा मजा, गजब माहौल हे। अउ सूरज भाई ओती देखो, अउ ओती ओकर भुंगलू भाई बने हे ढेड़हा। चल, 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 सूरज। देखबे ना। चलो, शूटिंग चालू हे दे। वाह, वो कुकुर आगे, कुकुर लगा ना। म्यूजिक। नागिन धुन बजा गा। बजा, बजा, बजा। हमर सूरज भाई ला पूछथन कि कैसे लगत गा ये सब चीज, किरदार निभात हस त गा? अरे भयंकर मजा आत भाई, मस्त शादी वाला सीन है। लगभग एक हफ्ता से हमन शूटिंग में भिड़े हुए हैं ना, लगभग लास्ट दिन है। शादी वादी होना है, हैप्पी एंडिंग होना है। लड़का के बाप बने हो। अच्छा। संगे संग बीच बीच में कैमरा घलो संभाले लग जाथे। तेकर सेती गुलशन भाई बुला लेथे। अच्छा, कैमरा पकड़े बर? सहयोग दिही कि क्या? देखा तो संगवारी हो, हमन कैमरा पकड़े बर बुलाए। चलो, कुछ नहीं तो जागृति ला। कैसे लगत हे? मम्मी हरो। दूल्हा के मम्मी हरे। तो कैसे लगत हे सब चीज रोल निभात हस तो? काला केस गया? ये सब चीज बने हस तो कैसे लगत हे कथों? एकदम मस्त, एकदम का बोलथे, शादी वाला फीलिंग आत मोला। अच्छा, फीलिंग आत हे? हाँ। अच्छा, बढ़िया। काश जल्दी शादी होतिस मोरो, इसलिए। ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया। डोंगरगढ़ ले आए हे हमर भाई देव भाई ला पूछथन कि कैसे लगत गा? बम मजा आत पगला। बम मजा आथे? त एक आध पाव मारे होबे? नहीं मारे, मैं आज हरामी नहीं। शाम में करबो कथी, अभी देखी तो मस्त नाश्ते में पगला। अच्छा, तो अभी देखो, मतलब एक शॉर्ट फिल्म बनाए बर देखो कितना मेहनत लगथे संगवारी हो। अउ देखो एकरा, पवन के लड़का है नहीं? अउ देखो एकरा कि कतना मस्त हे दे, एकरा स्टेज विस्टेज मतलब हे बनाए हे, इही कर मड़वा वड़वा गढ़ी। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।